हेलो। हाँ जी। नमस्कार भैया, आपके नाम से ऑर्डर आया है मीशो से। नहीं भैया, कौन से नाम से? गजपाल। क्या चीज़ है भैया? शिवम कुमार गजपाल भैया। मैं तो कुछ ऑर्डर नहीं किया था यार। घड़ी ऑर्डर आया है भैया। घड़ी? अभी कहाँ पे हो आप? हेलो। हेलो, अभी टेमरी हूँ, टेमरी में हूँ भैया। अच्छा, मैं तो ऑर्डर नहीं किया था भाई। हेलो। हेलो, ऑर्डर हुआ, इसको कैसे करना है भैया? कैंसिल कर दो। आपके में ओटीपी आएगा भैया, उसको बता देना। ठीक है। हाँ भैया। अरे वो आप मन देखे हो अभी एसके गजपाल भैया ला, अभी जो है ओकर साथ अभी प्रैंक करे हावन। और हमर, का नाम है यार तोर? मोरध्वज। मोरध्वज भाई अब बहुत ही जबरदस्त प्रैंक करे हावे। त फिर तुमन कंटिन्यू वीडियो पे बने रहो, बहुत ही ज़्यादा मजा आही आप मन ला। त संगवारी हो, अभी हमन है ना पाटन व्लॉग्स भैया सन बात करबो, अमन बंजारे सन अभी गोठ बात करबो, मतलब थोड़ा से प्रैंक करबो। त कंटिन्यू बने रहो व्लॉग में, बंद कर दिया। हेलो। हेलो। नमस्ते भैया। नमस्ते भाई। भैया, मैं अमन बंजारे से बात कर रहा हूँ। भैया, आपके जियो में जियो रिचार्ज नहीं हुआ भैया अभी तक। कर दे यार। ये फंस गया सीएम। ये नंबर आपका है क्या भैया? हाँ, कर देन तो रिचार्ज। 91799 हाँ। 41104, आपका नंबर है क्या भैया? हाँ। इसमें रिचार्ज नहीं हुआ भैया बहुत दिन से। कर देन यार। ए, गाड़ी स्टार्ट कर। हम फर्स्ट। नहीं भैया, इसमें आपका रहता है ना, बहुत दिन से रिचार्ज नहीं हुआ है भैया, इसमें आप रिचार्ज कर लो। नंबर बंद हो जाएगा। वरना ये नंबर बंद हो जाएगा भैया। कंपनी से आया है, ये नंबर पे रिपोर्ट किया है कंपनी वाले। हेलो। हेलो। कंपनी वालों ने कंपनी वाले से आया भैया, ये नंबर बंद हो जाएगा फिर। अरे बंद मत करो यार। ये फंस गया सीएम। रिपोर्ट आया है भैया कंपनी से, नंबर बंद हो जाएगा। नहीं भाई, रिचार्ज करत हूँ यार, बंद मत करो। जी भैया, नमस्ते। हाँ भाई। धन्यवाद। हाँ भाई। तो वहाँ का टावर कैसा है भैया? एक डंडी है यहाँ, लुड़ुंग लाड़ंग है साले। चलो ठीक है भैया, धन्यवाद। मुकेश अंबानी बात कर। अरे वो बहुत ही जबरदस्त अभी हमर भाई ह प्रैंक करिस हावे। का नाम है यार, तोर नाम ल भुला जाथों लेकिन। मोरध्वज। कई गजब प्रैंक करिस हावे संगवारी हो। तुमन ला कैसे लगिस हावे हमर प्रैंक वाला आइडिया ह, तेला कमेंट में कमेंट करके बताहू। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही ना, त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू। कैसे मोरध्वज? हाँ। तो नाम भाई एक कन्हे टाइप से हावे, ले नहीं सको, मजाक नहीं। हाँ। सच में। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी तक ना हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब नहीं करे हो, तो सबसे पहले हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर देव और ज़्यादा से ज़्यादा अपन संगी संगवारी मन करा शेयर घलोक कर दूहू। तो संगवारी हो, अभी ना मैं साल्हेभाट आए हाबो, यहाँ ना मोला कुछ काम रहिस, तेकर वजह से आए हाबो। तो कंटिन्यू बने रहो व्लॉग में। संगवारी हो, साल्हेभाट में तो ना मोला मेडिकल मिलिस नहीं है, काबर कि मेडिकल में मोला कुछ काम रहिस हे। तो फिर चलथन भाई के वापिस घर जाथन संगवारी हो, तो वीडियो पे बने रहू। देख सकते हो साल्हेभाट बहुत ही जबरदस्त है, यहाँ के नज़ारा देख सकते हो, कई बेहतरीन लगत हावे, कई गजब।